सही बात है लाडी, के लुगाई आपके सासरे में आपके पति और आपके टाबरां ने आपको माने, सासू ससुरा सब ई है। थे आ बहुत बड़ी बात कह रहे हो मने। बड़ी हो चाहे छोटी, पतली हो चाहे मोटी, लूली हो चाहे लंगड़ी, है जकी आ ई बात है, आ एकदम सत्य है कि लुगाई आपके सासरे में आपके टाबरां और आपके पति ने आपको माने और किन्नी की कोनी माने। क्यों? क्योंकि फिर दिल छोटो हुवे। आ इतनी बड़ी बात है, मैंने दूसरी बार बोली हो और ई बात ने मैं डबल बेड वाली चादर वाली जियां समेट के दिल में रख ली और थे कहो म्हारो दिल छोटो है। वाह! आ तो खास बात है थां लुगायां में, खुद की गलती हुवे नी जण थे पूरी दुनिया ने डबल बेड की चादर वाली जियां समेट के दिल में राख लो। आ बात आवे कीं में? थे अब ज्यादा कर रहे हो, मेरो दिल नफरत सूं भर रहे हो। मैं कोई कदम उठा लेस्यूं, एक लुगाई के चीज हुवे, अबार ही बता देस्यूं। बता देसी? अरे तू तो बता दियो कि एक लुगाई सिर्फ और सिर्फ मतलबी हुवे, बा आपके सासरे में आपके टाबरां और आपके पति रे अलावा और आपको किन्नी कोनी माने। लछन आगे ना, लछन आगे रे। अरे, क्या हुआ? क्या नाटक करे है? नाटक कोनी है। ए, नाटक ही तो है। 1 सेकंड में दिल को दौरो आयो और 1 सेकंड में सही भी हो गयो। कुण कियो मने दिल को दौरो आयो? तो क्या भी लाग रही है यहाँ? मूं बीमार ओड़ी बांध रही सो करन ने। आज तो इतनी बड़ी बात मने तीसर बोल दी, जण दिल में समेट कर रखणा में थोड़ी दिक्कत होगी, जण हल्को फुल्को दर्द आ गयो। तकड़ी है भाई। तकड़ी नी, लकड़ी है बा भी मेरे बाप रॉकेट सिंह कने। अब क्या इतनी बड़ी बात बोल दी तो सीधी जाऊंगी बापू के पास, पछे नहीं बजेगी बांसुरी, क्योंकि रहेगा ही नहीं बांस। ओहो, धमकी भाई बड़े बाप की। अब मने इयां लागे तने जरूरत है मेरे थाप की। के कियो? थाप की मारस्यो? हाँ तो बाप वाली धमकी मत दे। ओ सासरो तेरो स्कूल कोनी, और मैं तेरो बींद कोई हेडमास्टर कोनी, जको मैं तने दो बात कह दी, तू मने बाप की धमकी दे रही है। दो नी थे तीन बार कही, जणे ही बाप की धमकी दी है। मैं तो सही है नी जकी कहूँ, और तीन नहीं 30 बार कहूँ। 30 बार कहस्यो तो इमली अबार ही जावे आपरे बाप कने, लगाड़ देखो थे हाथ। कित्ता को। थोड़ी देर बाद। अब आएगा मजा। अरे इमली बेटा, अचानक? अचानक ना के, मैं ऊपर सूं पड़ी हूँ, 2-3 घंटा लागी है बस में। फिर भी म्हारे खातिर तो अचानक ही है बेटा, क्योंकि ना तो कोई फोन, ना कोई टेलीफोन। टेलीफोन का तो जमाना ही गया और फोन खराब हुईड़ो है। अच्छा अच्छा, कोई नी, ले चाल अंदर चाल। अंदर कोनी आऊं मैं, पहली बता बापू सिद है? काई बात है, सब राजी खुशी तो है नी सासरे में? एक मन्ने छोड़ के सब राजी खुशी है। तू तो आ बता के बापू सिद है? बापू तो मांय कमरे में सूते है। तू मने बता तो सही बात के? बात के हुई माँ? आ बात हुई। इतनी बड़ी बात? क्यों भाई, एक लुगाई कई कमी राखे है सासरे में? चाल बता, थारे बापू ने बता। हाँ, चालो। सुणो के श्याणो। श्याणो सुणो के? श्याणो सुणो के? बापू। अरे बेटा, तू अचानक? थे ईरी अचानक री छोड़ो, पहली मने आ बताओ कि मैं हेला मारिया माइक में मारे जूं और थे ठस सूं मस कोनी हुया, और आ हेलो मारी फोन की आवाज होए जा और थे 1 मिनट में आंख खोल ली, जियों कोई शेर की नींद हुए। क्यों भाई? अरे बा शेर की नींद नहीं, कुतिये की नींद हुए। मन्ने भी ध्यान है कुतिये की नींद हुए, पर कदे कदे भावना ने भी समझ्या करो। मतलब कि तू मन्ने यानी कि रॉकेट सिंह ने कुतिया कहना चाहती? अरे थे काई कर रहे हो? बापू थे चुप है, माँ चुप है। मैं अठे मेरो जोड़ ले रही हूँ और थे अठे नयो शुरू कर लियो। तू काई जोड़ लेके आई है? चालो देखो। सही बात है लाडी, कि लुगाई आपके सासरे में आपके पति और आपके टाबरां ने आपको माने। आ बात कही है पावणा तने? हाँ बापू। अरे चिंता ना कर, चिंता ना कर बेटा, अब देख तू थाके बाप को टेलर। अब आएगा मजा। पावणा। हाँ, प्रणाम करूं। अरे थे प्रणाम नी, शर्म करो पावणा, शर्म है। क्यों बाबा जी, काई बात हुई? थे थारे बांदर के सो होठां सूं म्हारी बेटी ने बांदरी कह दियो, और बांदरी कह्यो जिकी तो कह्यो, म्हारे घरनाम सूं बड़ी बात कह दी। थारे घरनाम सूं बड़ी बात? हाँ, म्हाके घरनाम सूं बड़ी जी। म्हाकी बेटी मने बात बताई नी, म्हाके घर में उमस होगी, सांस लेणो दोरो हो रियो है। अति बड़ी बात कोई कही दिया के? अरे इसी के कह दी? आ ई के एक लुगाई आपके सासरे में आपके पति और टाबरां के अलावा आपको किनी कोनी मान सके। आ तो सही कही तो। आओ जणे घरे आओ थे। अबार आऊं। चालो पार्क के मायने, बठे बात करस्यां। थोड़ी देर बाद। हाँ तो बोलो पावणा, थे म्हाकी बेटी में हाइट के अलावा दूसरी काई कमी देख ली, जको म्हाकी बेटी ने थे इतनी बड़ी बात घसट देन टेक दी? तू सुणे म्हाकी बात पावणा, रोटी आडी सेक ली, जते मैं बात करां। बोलो पावणा, थे म्हाकी बेटी ने इतनी बड़ी बात घसट देन कियां टेक दी? चलो देखो। सुणो के शाणो। बोलो। एक मोबाइल तो दिराओ, वो 1.25 लाख आलो, सैमसंग आलो। क्यों, सरे कोनी के? हाँ, कोनी सरे। अब? तन्ने नहीं सरे तो फेर तेरे सूं मेरो मन भरे। अब देख ले, अब भी चाहिए के तन्ने मोबाइल? हाँ, अब भी चाहिए। हैं? मेरो मन भरीजो भले तेरे सूं, बीरी कोई परवाह ही कोनी। बीरी के परवाह करनी है, मन भरीजी तो 2-3 दिन में पाछो खाली हुजी, तो मैं क्यों मोबाइल सूं वंचित रहूं? देखी, तू म्हारे कोमल हृदय की तो फायदो मत उठा। इयां ना करो शाणो, ल्या द्यो नी। थां कन कोई रुपया री कमी थोड़ी ना जको मने सोचणो पड़े। हाँ ठीक है, ला देसूं, ला देसूं। हाँ, कुण है मायने जो? अब आएगा मजा। अरे गोली, आ बैठ बाला। भाभी जी प्रणाम करूं। खुश रह, खुश रह, बैठ, बैठ। भाभी प्रणाम करूं। हाँ, हाँ, खुश रहो। ल्यो थे बात करो, मैं चाय बणान ले रहा हूँ। भाई जी, वो एक काम हो। बोल। लाख एक रुपया की जरूरत थी। क्यों, क्या बात होगी? वो टाबरां की फीस जमा कराणी, बिजली को बिल भराणो, म्हां कने कर है कोनी। ओ। भाई जी, मैं थाने पाछा दे दूं तो धीरे धीरे। कोई नी तो, तू क्यां दिल छोटो करे, शाम ने लेजी। ठीक है भाई जी। ठीक है भाई जी, चालूं। ठीक है बाला। ये के रुपया ऊपर ऊपर है के शाणो? ओ, जणे आ चाय स्वाद को बणी नी। मतलब? तो तेरो ध्यान तो पड़्यो अठे कमरे में के ए के बात करे, जण चाय स्वाद कियां बणी बता। फालतू बात ना करो नी। फालतू बात तू कर री है, बिने जरूरत है नी जण वो आयो म्हां कन मांगने, फेर भाई है वो मेरो। तो मैं कद केऊं के मामो है थारो, मैं तो आ केऊं घर सूं घर थोड़ी ना चाले। तो वो खैरात में मांगने कोनी आयो, जिको तू कहे घर सूं घर कोनी चाले नी, वो उधार मांगने आयो है, दे देसी धीरे धीरे। दे दिया, देखेड़ा है डोल म्हारा। नहीं देसी नी तो कोई बात कोनी, भाई है मेरो वो। भाई है तो लुटा दे सगळो, आपणे टाबरां रो और आपणो घर को ना सोच्या। आपणा टाबर, आपणो घर। अरे वो भी आपणो टाबर ही है, अरे वो भी आपणो ही घर है। और घर में जिको सक्षम हुवे नी, बिने सगळां के काम आणो चाहिए। आओ, आओ, सबके आओ, म्हे तो यहीं हां। सही बात है लाडी, के लुगाई आपके सासरे में आपके पति और आपके टाबरां ने आपको माने। सासू ससुरा सब ई है। अब पहला थे मने आ बताओ कि आ अठे आगे आ बताई के कि मैं इतनी बड़ी बात क्यों कही? कोनी बताई। अरे क्यों कोनी बताई? क्योंकि खुद की गलती, जणे मैं इने बा बात कही। आ तो खास बात है थां लुगायां में, खुद की गलती हुवे नी, जण थे पूरी दुनिया ने डबल बेड की चादर जियां समेट के दिल में राख लो। आ बात तो आवे कीं में। पापा जी, आ खुद लाख रुपया रो फोन लेर आवे नी, जण तो मेरे कन रुपया घणा ही है। अरे मेरो भाई अड़ी में लाख रुपया मांगे नी, जण के क्यों रुपया कोई ऊपर पड़े? क्यों भाई, ओ दोगलोपन कियां? जणा मने कहणी पड़ी आ बात के एक लुगाई आपके सासरे में आपके पति और बच्चां के अलावा आपको किन्नी कोनी माने। अगर आ मानती नी तो इयां केवती के नहीं, देवर जी ने जरूरत है अबार पैसा की, देवो आने। मानी भाभी भतीजा वास्ते चाचा, ताऊ, बुआ, ये सब दूर का रिश्ता हुवे, पर एक आदमी वास्ते बींगा भाई बहन बिसा ही हुवे जिसा बे बचपन सूं रेवे। तो बो आदमी खुद कने स्वांज होते थका आपके भाई बहनां ने अड़ी में कियां कह दे के म्हां कने स्वांज कोनी? अब थे ही बताओ, इरी गलती ही या कोनी? बिल्कुल ही पावणा, ईकी गलती बिल्कुल ही। पर थाकी बा बात भी सही कोनी। किसी? बा ई कि एक लुगाई आपके सासरा में आपके धणी और टाबरां के अलावा आपको किन्नी नहीं मान सके। जमीन तो ले ली, पर अब आसा पासा इत्ता सोणा सोणा मकान बणड़ा है कि मेरे तो कुछ समझ नहीं आ रहा है कि मैं के डिजाइन में मकान बणाऊं और म्हारो मकान भी सबसूं अलग दिखे। तो भाई साहब, ओ आपने कोनी समझणो। आप सीधा बीकानेर में रानी बाजार है और बठे डीएलएम आर्किटेक्ट है, बठे पहुंचो नी और यकीन मानो, आपके पूरे मोहल्ले में सिर्फ आपकी कोठी होसी, जिकी ने देख के हर कोई कहसी, वाह। बा ई कि एक लुगाई आपके सासरा में आपके धणी और टाबरां के अलावा आपको किन्नी नहीं मान सके। बा गलत कियां हुई फेर? पावणा, बा गलत इयां हुई कि गलती म्हाकी बेटी की, तो थाने सिर्फ म्हाकी बेटी ने ही कहणो चाहिए तो कि तू थारे सासरा में थारे पति और थारे टाबरां के अलावा आपको किन्नी नहीं मान सके। या फेर इयां कहणो चाहिए तो कि थारे जिसी लुगाई आपके सासरा में आपके पति और आपके टाबरां के अलावा दूसरो आपको किन्नी नहीं मान सके। थाने इयां कतई नहीं कहणो चाहिए तो कि सगळी लुगायां। क्योंकि पावणा, घर, परिवार, संसार सब लुगायां स्यूं है। अगर सगळी लुगायां इसी होती नी, तो ए दादा, दादी, चाचा, ताऊ, ताई, बुआ, ए रिश्ता होता ही कोनी, कदिन का ही खत्म कर देती है लुगायां। ई वास्ते कुछ एक रे गलत होणे स्यूं आपां सब ने एक तराजू में कोनी तोल सकां, क्योंकि कुछ एक तो सब जगह गलत होवे पावणा। कुछ जगह लुगायां गलत होवे तो कुछ जगह आदमी भी गलत होवे, कुछ जगह आदमी गलत होवे तो कुछ जगह भाई, भाभी, सासू, सुसरा ए भी गलत होवे। अठे आ गलत है, आ मैं स्वीकार करूं, लेकिन सब लुगायां गलत है, आ थारी गलती है। सही बात है पापा जी, ई बात पर मैं म्हारी गलती मानूं, पर म्हारे दोनों मैटर में आ गलत कोनी के? आ तो फेर मैं मानण लाग रह्यो हूँ। सुण बेटा। हाँ बापूजी। ई बात की गांठ मार ले कि वो थारो पति है तो थारे प्रति आपका सारा फर्ज पूरा करे। लेकिन वो आपके भाई को, बहना को, माँ बाप को, बांगे प्रति कोई भी फर्ज पूरो करे, बांगो कोई भी काम काढ़े, तो इमें तन्ने तकलीफ नहीं होणी चाहिए। सही बात है बापूजी, मने अब समझ आगी, पहली मैं इतनी बात सोची कोनी। श्याणो, म्हारी गलती होगी। ठीक है, ठीक है। चालो श्याणो, घर चालां, देवर जी आन आला होला पीसा लेण ने, बाने पीसा देणा है नी। चलो। हाँ, जाता वो 1.25 लाख वालो फोन भी ले लेस्यां। ठीक है, ठीक है, वो भी ले लां।